आजा। अरे, आजा। ओके। सही है भाई, अभी सही है। अभी ठीक, पानी दिखत नहीं। खेत के पूरा शूटिंग करके संगवारी हो वापस से हमन घर में आ गए हैं। अब जो है घर में जो है शूटिंग चालू होवत हे, एदे अंदर में हवे, का कुछ सीन है अभी आप मन ला दिखाहूँ मैं थोड़ा से। और लगभग 4:30 बज गए हैं, हमला 1.5 घंटा वहाँ शूटिंग करत हो गए। धूप इतना ज़्यादा है संगवारी हो, एकदम ज़्यादा घाम, पूरा एकदम पसीना पसीना तरबतर हो गए हैं। अब मोर एक ठन एल्बम सॉन्ग आए है और हमर एल्बम सॉन्ग मोर अउ कब आही हमर चैनल में, हरक म्यूजिक में, चलो डायरेक्टर ला पूछबो, ठीक है? कहाँ है, रुको, मैं डायरेक्टर भाई करा लेगथों एदे और पूछथन कि मोर बर एल्बम सॉन्ग कब आही। थोड़ा सा अभी कॉल में बिजी है। और डायरेक्टर साहब, ये पहले बताओ, मोर एल्बम सॉन्ग कब आही? तोर एल्बम सॉन्ग है भाई, अभी हमारे पास तीन गाने स्टॉक में है। हाँ। एक गाना जैसे कंप्लीट होही, फिर आपके गाना शूटिंग कर दे जाही। हाँ। और फिर आज ये सागर भाई का भी एल्बम नहीं आया है, आजा रे सजना देखे रहे हो, मोर हीरा बरोबर दिल मेरा देखे रहे हो, कास्टिंग में डबल कास्टिंग करिस हे। हाँ, हाँ। अब एक बाद एक गाना है ना, तीन गाना खतम होए के बाद एक गाना समय सोनिया शूटिंग से हरक म्यूजिक चैनल यूट्यूब चैनल में आही। मतलब समय सोनिया भैया ही हमर गाना शूट करही और दो तीन गाना के बाद में आ जाही कहाथे, मतलब इंतजार रही संगवारी हो हमर एल्बम सॉन्ग के। गाना एकदम तगड़ा देना है। हाँ, गाना अच्छा गाना भी मस्त रही और ये भाई ला गाना सुना भी दे भी गए हे। हाँ। कि कौन से गाना में हीरो रोल करी। हाँ, सुबह सुनात रहिस हे जब आए हन तब। अभी डायरेक्टर जी से बात करे हन तो ओमन बतावत हे कि एल्बम सॉन्ग है, स्टॉक में है, तो दो तीन ठन गाना के बाद में हमर गाना आही करके और ओला शूट करही। ये जो अभी कैमरा शूट करत हे भैया मन ह, एमन नहीं करे, हमर स्पेशल कैमरामैन हवे संगवारी हो, हमर समय भैया, जेन हमर गाना ला शूट करही। तो समय भैया जल्दी से तैयार रहू, कहाँ हो ते, ठीक है? तो यहाँ पे शूटिंग चलत हे, आप मन ला थोड़ा दिखत नहीं होही, दिखत हे जी, ओदे ओदे अंदर में है, खाना पैक करत हे। जैसे पैक करते ना, ऐसे अपन मन लगा के लोकेश यहाँ से कर देता है वो। हमर शूटिंग में थोड़ा सा लेट है, पहली ये वाले सीन ला लेना रहिस हे, पर हमन कुछ कारणवश जल्दी जल्दी में ले नहीं पा रहे हैं, अब बनिहार मन के छुट्टी हो जाही करके। तो खाना पैक करे वाले सीन ला अभी लेवत हन। सुन ना, ये लोकेश यहाँ से, लोकेश से रही ना, यहाँ से ले ले। देखा तो संगवारी हो, हमर कोरियोग्राफर भाई अउ हमर डायरेक्टर भाई पप्पू अभी संगवारी हो पानी गिराने वाला है। पानी गिराए वाले सीन है, बारिश में भीगे वाले सीन है, तो ओकर बर कुछ ऐसे जुगाड़ लगा है, स्प्रेयर है। और अब कैसे कैसे संगवारी हो अभी शूटिंग होही, आप मन ला दिखाहूँ मैं। तो सोचो संगवारी हो, का कुछ नहीं करत हन आप मन के मनोरंजन बर हमन ह। तो एक लाइक तो पक्का बनथे। हमरो वीडियो ला एक लाइक करो और हरक म्यूजिक के यूट्यूब चैनल में जाओ और वहाँ जितना सारा वीडियो सब ला लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो। हम स्नान ठीक है। तो ऐसे कुछ मेहनत चलत हे संगवारी हो, बिहाइंड the scene है। एला ना सिर्फ आप मन व्लॉग चैनल में ही देख सकते हो, का कुछ होथे तेला। म्यूजिक वीडियो में तो आप मन ला सिर्फ म्यूजिक दिखही, बाकी ओकर बैकग्राउंड पीछे में कतिक मेहनत चलथे, वो ह इही में दिखही। ठीक, ये देखो चालू हो गए पूरा बारिश। चलो अभी दिखाता हूँ संगवारी, मोर पूरा स्कार्फ भिगो दी संगवारी हो, देखो। हाँ, पूरा जो ऊपर में बाल में जो दिखत हे, ऐसा टाइप के पानी गिराया जात। हाँ, यही वाला है, यही। टेक्निक भाई, नया हो। हमन संगवारी हो, भरे दोपहरी में पानी गिरात हन, देखो। देखो। हाँ, चलो रेडी, चलो अब शॉट रेडी संगवारी हो। चलो ठीक है, रेडी। हाँ, तो लाइक करो, सब्सक्राइब करो भैया, अतिक मेहनत चलत हे आप मन बर। भरे दोपहरी में हमन पानी गिरात हन। अब मौसम अच्छा है भाई। बढ़िया है, चलो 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 चलो, रेडी। एक्शन। देखो संगवारी हो, कैसे शूटिंग होथे तेला। अरे दादा रे, यहाँ का सुपर फास्ट है भाई। वापस। स्लो मत ले। अच्छा, रेडी? हाँ। ऐसे मार भैया, हवा में ना जा। रुक जाओ भाई। दिखत पानी गिरत कस। हाँ, चलो, ठीक है, पानी गिरत हन दिखत नहीं। चलो। रेडी? चलो, दौड़ो। एक्शन। भागो। हो गए? हाँ भैया, पैसा नहीं, पैसा आया, बारिश वाला। अब शॉट देखे जाए, कैसे आए? मेकअप पूरा धोआ देगा नोनी के। है, गिल्लत है। हाँ, लगा। अरे, पानी गिरत रहे ना, पता है, बंद हो गए पीछे बैकग्राउंड में। पानी टुकड़ा डान भागत ना भाई, दूजा ना। हाँ। साले पानी भागता था भाई। ये तरफ से जाही ना तो नहीं, ठीक है भाई, वरना ठीक है भाई, ये दिखा दे डिस्प्ले में, देखना यार। चढ़ गए पानी गिराए बर। चलो, ठीक है। हाँ, ऊपर गिरत हे कहाँ? हाँ, चलो, पूरा पानी, हाँ, चल, पानी गिरत हे। रेडी? हाँ, चल, ठीक है भैया, हमरे डाना, चलो, चलो, चलो। चलो, रेडी, एक्शन। एक्शन। दिखिस भी कि नहीं दिखिस कैमरा में? जल्दी भगा के का? आजा। अरे, ओके। सही है भाई, अभी सही है। अभी ठीक, पानी दिखा नहीं। पानी दिखा नहीं। ये अभी ठीक है, पानी दिखा। सर, अगर पानी मत गिरे, पर हम ढंग पीछे में, ये पीछे के तरफ गलती, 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 मिस्टेक। हाँ। भले राइट साइड सड़क में पानी मत गिरे संगवारी हो, लेकिन आगे के पानी गिरना चाहिए। इधर पे जरा हाँ संगवारी, आप मन दिखात हों। ये देखो, ए डान भाई हे, चढ़े बर तो चढ़ गे, लेकिन उतर नहीं सकत हे, तो हमर मन के सहायता मांगत हे। हम नहीं उतारन, जा। चलो, पूरा भरपूर मेहनत चलत हे हरक म्यूजिक के संगवारी हो। संगवारी हो, आधा शूटिंग कंप्लीट हो हे और आधा शूटिंग अभी बचे हे, लेकिन वो जो शूट हे वो नाइट के हे, तो मोर कुछ जरूरी काम आगे संगवारी हो, ओकर कारण मोर राजनांदगांव जाए बर पड़त हे। तो आधा शूटिंग ला आप मन ला मैं नहीं दिखा पात हूँ, ओकर बर मैं माफी चाहूँ संगवारी हो। बाकी आज के ब्लॉग ला यहीं पे खत्म करत हूँ। बाकी ब्लॉग आज के कैसे लगिस आप मन ला कमेंट करके जरूर बताहू, और अच्छा लगिस होही तो वीडियो ला एक लाइक कर देना, चैनल में नए हो तो चैनल सब्सक्राइब कर लेना। गाना के अगोरा करहू संगवारी हो हरक म्यूजिक यूट्यूब चैनल में, नहीं जानत हो तो सब्सक्राइब कर लेना, नीचे डिस्क्रिप्शन बॉक्स में लिंक ला दे दे हूँ। मिलथन संगवारी हो कल के नए ब्लॉग में, तब तक ले संगवारी हो जय जोहार, जय छत्तीसगढ़। तैं तो परदेसी मैं ना जुल्म होगे का दिल के बन मा, दिल के बन मा मैं तोला बैठाए हवं मन मिला के, मन मिला के दगा देबे का।